नमस्कार प्रणाम। खबर भोजपुरी के भोर के 10 बड़ खबरन के बुलेटिन में रउआ सभे के स्वागत बा। मूर्ति विसर्जन में पटाखा फोड़त फोड़त आइल मौत, वीडियो वायरल। सिवान में समिति पटाखा फोड़े खातिर बुलौले रहे, अचानक हाथ में फाटल। हादसा के लाइव तस्वीर सोझा आइल। इंटरनल ब्लीडिंग के वजह से भइल मौत, मृतक के 4 गो बेटी आ 3 गो बेटा। आरजेडी के बिहार प्रदेश अध्यक्ष जगदानंद सिंह के इस्तीफा पर सस्पेंस बरकरार। बेटा सुधाकर के इस्तीफा के बलिदान बता के जता चुकल बाड़े नाराजगी। जगदानंद सिंह बतौले बाड़े इस्तीफा के बाद के बेकार बात। सीएम योगी आदित्यनाथ के ऐलान, प्रयागराज में खेल सुविधा बढ़ावे पर 1 अरब रुपया खर्च कईल जाई। कहलें सुविधा बढ़ला से अब प्रयागराज के खेल के दुनिया में होखे लागल बा चर्चा। भारतीय कंपनी के कफ सिरप पर प्रतिबंध के बाद यूपी में अलर्ट। डिप्टी सीएम ब्रजेश पाठक दिलें सख्त निर्देश। दक्षिण अफ्रीकी देश गाम्बिया में लइकन की मौत के बाद मैडेन फार्मा कंपनी के 4 कफ सिरप पर लागल बा प्रतिबंध। झारखंड के सरकारी कर्मचारियन खातिर बड़ खुशखबरी, बढ़ी 4% डीए। कैबिनेट के लगे भेजल गईल प्रस्ताव। 500 से 9500 तक हुई तनख्वाह में वृद्धि। बस में आग लगला से 11 लोग जिंदा जरल, 38 जख्मी। बस यवतमाल से मुंबई जात रहे, ज्यादातर लोग खिड़की से कूद के जान बचावल। मात्र 20 मिनट में जर के राख हो गई बस। दुर्घटना सवेरे 4:30 बजे भइल। बस में 45 से 50 लोग सवार रहे। दिवाली से पहले महंगा भइल सीएनजी। दिल्ली एनसीआर सहित कई राज्यन में कीमत 3 रुपया बढ़ल। नया रेट आज सवेरे 6 बजे से लागू। पीएनजीओ 3 रुपया महंगा भइल। बांग्लादेश में हिंदू मंदिर पर हमला। कट्टरपंथी काली मंदिर में मूर्ति तुरलें, आधा किलोमीटर दूर मिलल मूर्ति। ब्रिटिश काल के बनल है मंदिर। आरोपियन के तलाश में जुटल पुलिस। दुर्गा पूजन के समापन के बाद तोड़फोड़। आज चंडीगढ़ में एयरफोर्स के नेशनल एयर शो। राष्ट्रपति मुर्मू के संगे 30,000 से बेसी लोग रही मौजूद। एयरफोर्स अपन नया ड्रेसो लॉन्च करी। दिल्ली से यही साल चंडीगढ़ शिफ्ट भइल बा एयर शो। गांगुली ना लड़िए चुनाव, रोजर बिन्नी बन सकेले नया अध्यक्ष। बीसीसीआई के एजीएम 18 अक्टूबर के हुई। 1983 विश्व विजेता टीम के हिस्सा रहल बाड़े बिन्नी। चीफ सेलेक्टर के पद पर रह चुकल बाड़े। खबर भोजपुरी के भोर के 10 बड़ खबरन के बुलेटिन में आज इतने। और खबरन के जाने खातिर विजिट करी www.खबरभोजपुरी.com। वीडियो पसंद आई लोग के तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। धन्यवाद।